बनाना चाहिए। रोड बनाना चाहिए बाबा, बहुत। नहीं, रोड तैयार हो गया है, राजस्व विभाग भी दोनों बैठे थे, राजस्व विभाग, वन विभाग। मुझे कहा, "बाबा, ये तो दे नहीं रहा है रोड के लिए, डीओ को ऐसे ऐसे क्या नखरा मार रहे हैं।" साले को, बाबा, साले को। जब बताया, "नहीं भाई, बनवा लो।" वो लोग भी आए थे। अभी नवरात्रि में ना, डीएफओ नहीं आया? हाँ। अपना कलेक्टर भी आए थे, एसडीएम भी आए थे, तहसीलदार, एसडीएम का भी जो चला है। हाँ। न्यायाधीश सब आए थे। इधर ही से आए थे आप? हाँ? इधर ही से गए? इधर से। इधर से, तू इधर से। पैदल आएंगे तो उन लोग का तो हालत खराब हो जाएगा बाबा। कार में आ रही गुरु, तब आए हैं। डीएसपी भी आए थे, पुलिस वाले। पैदल आती तो ऊपर रहना नहीं फिर। यहाँ तक भले चल के। अरे, हम लोग नहीं थे उस दिन, एकदम सब भगत को छोड़ गए थे। हाँ, हाँ। साहब गए तो वो डीएसपी आया, तो हमारे भगत जी बोलते हैं, "एक मैडम आया था बाबा और एक दो पुलिस थे, ऐसे ऐसे आया और जो है मेरा नाम गाँव पूछा, वो लोग कहाँ हैं?" तो वो लोग थोड़ा नीचे गए थे। तब बाद में जब भेंट हुआ कसडोल में ना, तो कहा, "तुम लोग तो थे नहीं, हम तो तुम्हारे कुर्रूपार घूमने गए थे," क्या बता रहा। हाँ, हाँ। एक तो ये दिखत नहीं रे, एक पूरा अंदर तक ला दिखत, अब्बड़ धुंध ला। देख ना, वो देख, आल पाल अंदर पूरा छेदा दिखा। का? वो देख। बहुत लंबा है तो भैया। बहुत लंबा है, नीचे उस खाई असन दिखा है। लेकिन अजीब टाइप से है। नीचे खाई है मतलब। मेरे में तो लाता पटा नहीं बचे। चल, चल, चल। बोल ना। जी हाँ दोस्तों, हम लोग पहुँच चुके हैं वीर नारायण सिंह के गुफा में, कर्म भूमि, कर्म क्षेत्र जिसको कहा जाता है। हम आए हैं सातवीं माले पे, मतलब पहाड़ के सातवें स्थल पे जो अभी थे वो है छठवां, जहाँ पर बैठे थे, जहाँ अंग्रेजों ने अब खुदाई की थी, वहाँ हम लोग जा रहे हैं। इस खुदाई में अंग्रेजों ने थोड़ा मिनिमम 10 फीट तक ही खोद पाए थे। मैं बहुत थक चुका हूँ दोस्तों, यहाँ तक आने के लिए। हाँ, अंग्रेजों ने जब खुदाई की थी तो 10 फीट खोदे और उसके बाद उनको ऐसे एका कर कर क्या पता खत्म होने लगे, मतलब मरने लगे। नीचे में बैठे रहे ना, ओ हरे भाई छठवा, पहाड़ के छठवा माला। अब हमन ह भाई पहाड़ के सबसे ऊंचा माला, मतलब कि सातवां माला में हमन पहुंच गए हमन। और यही जो ये जगह है, जो नाम है भाई, आप मन ला तरह तरह के नाम से जाने जाथे, जेमा पहली भाई सोनाखान के गुफा है, कुर्रूपार गुफा, और यही जगह में भाई घासीदास बाबा ला बलि दे बर भी, बलि दे के प्रयास करे गए रहिस हे। और यहाँ पे भाई काली माता नहीं मिले आप मन ला, आप मन ला दंतेश्वरी माता जी मिली, जे जगह में भाई घासीदास ला बलि दे के प्रयास करे गे रहिस, लेकिन बाबा जी के चमत्कार से भाई, आज यानी कि घासीदास बाबा अउ ज्यादा प्रचलित होए लगिस हे। अउ आप मन ला भाई यहीं पे देखे ल मिली एक छोटे से 10 फीट के गड्ढा, जेमा भाई अंग्रेज मन ह भाई यार, यानी कि सोना वोना वही चोरी हारी करे बर भाई ये प्रयास करे रहिस हे। त भाई ओमन ला ना खनत खनत में ना ऐसे से उटपटांग, यानी कि का बोला जाए कि ओमन ला उल्टी टट्टी ऐसे कुछ कुछ हरकत ओमन के बॉडी साथ होवत गिस हे, जेकर वजह से भाई ओमन ह छोड़ दिस हवे वो काम ला। अउ तब से भाई ये अतनी बस गड्ढा हे, ये दे देख सकत हो आप मन बस। अरे सब जुड़े हुए हैं ना पूरा। बाबा, यहाँ बहुत कम आदमी चघत होही ना में। नहीं, बहुत चढ़ते हैं। चढ़ते? हाँ। लेडीज मन ज्यादा नहीं आते, जेंट्स नहीं आते। लेडीज मन नहीं, लोग लइका धर के आथे का। अरे बाबा रे। ये भी चल गए थे? हाँ, लइकोरी आथे तो। हाँ, हाँ। भाई तो कहाँ है रे? गाड़ी में नहीं बोला थे, पैदल। पैदल। पैदल वहाँ से जैसे आप लोग आए हो ना, हाँ। वहीं से ये पैदल खा गए रे। लइकोरी चल गए थे, लइकोरी। लइकोरी वाला भी आए से कम से कम 60-70 कोनो लइकोरी। अरे बाप रे। ओ साइड के आ रही है हमारे, मतलब, राजनांदगांव साइड। हाँ बाबा, सुन ना, एक ठन अउ रहस्य जानना रहिस हे। ओ गुरु घासीदास बाबा ला ओ बलि दे रहिस, ओकर कुछ रहिस हे? कौन नाम है रे? बदनाम है, बलि के नाम से बदनाम है। हाँ। काय दोनों झन के पावर बहुत हाई फुल रहिस हे, वो मारे पावर को बोले रहिस हे। हाँ। काय मन ला अंग्रेज मन दोनों झन तोड़बो। का अकेला अकेला मारे सकबो। मतलब वीर नारायण सिंह अउ बाबा जी ला। हाँ। हाँ, हाँ। तो वीर नारायण करे जाए, वीर नारायण के मतलब बाबा जी की बुराई करे। हाँ। ये तुम्हें ऐसा ऐसा वीर नारायण बोल रहा था, तुम उसके गुरु हो या गुरु भाई हो, है ना? तो मुझे वो कैसे कहेगा? ऐसे कहते कहते अंतिम में जब नहीं पार पाए ना, तब जबरदस्ती किए लोग अकेला अकेला करके। अच्छा। अब बहाना बना दिया कि कम से कम वीर नारायण को अपने गिरफ्त में तो लाएं। हाँ, हाँ। कोई कानून के दायरे में, उस समय पे हमारा संविधान नहीं बना था। नहीं बना था, हाँ। बिना संविधान के जो है लोग उल्टा सीधा अपना राज किए। तो अपने गिरफ्त में लेकर के इसको अरेस्ट कर लिए। अब बाबा को जो अकेला पाया, उसको दबा के मार दिए लोग। तो राजा, मतलब कोई राजा शक्ति भक्ति काम कर रहा था। हाँ, हाँ। वीर नारायण के जब मारने होता तो बाबा जी बचा लेते थे। हाँ, हाँ। बाबा जी को मारने का जरूरत था, तो वीर नारायण बचा लेते थे, हाँ। उल्टा सीधा केस बना करके लोग अरेस्ट अच्छा, मतलब दोनों ला अलग करके मारे गए। हाँ। तो नाम वीर नारायण के ऊपर, हाँ, बाबा को पहले दबा दिए, गुरु को पहले मारना था। हाँ। तो वीर नारायण जो है अपने घासीदास बाबा को जो है ऐसे ऐसे फांसी दे करके, मतलब पूजा के लिए ले गया, ऐसे भड़काव वाली बात है ना। हाँ, हाँ। जैसे किसी को लूटना है, हाँ। और उसके घर एक चुस्त है तो घर के सदस्य को तो फोड़ना पड़ता है ना। हाँ। वैसे ही किए थे। त एमा वो राजा बलि दे बर लाए ते कोई राजा वाजा नो, अंग्रेज मन हरे। हाँ, नहीं, ये जे राजा वाजा के रहय कहानी, ये तो हमन ला बताए गा घर वर में, राजा वाजा अइसे कहिके, त वो राजा नो, अंग्रेज मन हरे। हाँ, हाँ। हाँ, कमजोरी। हर इंसान में कमजोरी थोड़ा हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। थोड़ा बहुत रहेगा ही, उसकी पकड़ रहता है। हाँ, हाँ। उसके आधार से उनको बारीकी से लोग ये किए, तब जाके जीते हैं। हाँ। फिर भी तो नहीं ले जा पाए ना यहाँ से। नहीं, अब यहाँ अपन, हाँ, माता अपन शक्ति हिसाब से ये करे त। अब बात ये है, यहाँ बलि, बकरा का बलि। हाँ, हाँ। तो यहाँ हमारा बकरा का बलि नहीं था। जैसे हमारी सात्विक विचार है, हाँ। सादा हम लोग पूजा करते हैं। हाँ, हाँ। तो वहाँ पर अगर खून की पूजा किया जाए तो वहाँ की देवी देवता तो रुष्ट हो। रुष्ट होगा, हाँ। देवी देवता को रुष्ट कर दिए वो लोग बकरे की बलि दे करके। हाँ, हाँ। और कुछ खाने पीने वाले आदमी भी रहते हैं। हाँ, हाँ, हाँ। भाई, सभी तो साधु नहीं रहते। तो वैसी आदमियों को अपना, जैसे गोंड़ समाज है, गोंड़ समाज लोग बलि वलि बलि देते हैं, हाँ। तो उन्हीं लोगों को पा गया। गोंड़ है, बिंझवार है, वही लोगों के साथ लिए। हाँ, हाँ। तब जाकर के वीर नारायण और बाबा जो किया है। भाई, हमारी सात्विक आस्था का केंद्र है, उस जगह में हम खून की बलि देंगे तो वहाँ की देवी देवता रुष्ट हो। हाँ। तो वही आधार से देवी देवता की जो है श्राप गति से जो है उन लोगों को ये किया गया है। इही सोना है जी, ये पथरा सोना है, इही हा। सोना खान इही हरे रे, हाँ, पथरा खान ये हरे सोना। इही ल खने बर ना, हाँ, पूरा अंदर में है ना। ता। अंदर में है। सोना जावे। पूरा पहाड़े में सोना है। आगू का करे ना, बैगा मन नहीं करेगा। हाँ, हाँ। यहाँ हंडा है, हाँ, हंडा वाला, हाँ, हाँ। वो सब शोध कर डाले हैं। हाँ। इतना कोई देखे भी आवे वो जगह ला। हाँ, हाँ। घुस के अपन मतलब बैगई गुनिया करके। हाँ, हाँ। वो आदमी पहुँच पहुँच गए, लेकिन लाए के हिम्मत नहीं होए ना। मतलब हाँ। ला कोई नहीं सकी अभी तक। वहाँ तक पहुँच गए हे। तब तक कहाँ मान सके। अरे एक दिन मोला ऐसे शाम के कहा, "बाबा, चलो ना, जाते हैं अंदर में।" "नहीं भाई, आप लोग जाइए, देख लिए हो तो मैं नहीं जाऊँगा भाई। आज तुम लोग लालची हो, अगर कुछ हाथ पकड़ के इधर दरवाजा बंद कर देगा, सभी जने मर जाएंगे।" बात ये है ना। हाँ। अंदर जाने का भी रास्ता है। अंदर जाने का रास्ता है, कम से कम 100 पूरा बेंदरा मन हे जी, काला देखे हस? आधा दूर ला जाबो का? नहीं, नहीं जान बाबा। सो के जाएंगे। सो के जाना है बोला। इधर से आते हैं अंदर। हाँ, उधर है ना, वो सुरंग ये साइड से जाते कि ऊपरे साइड ये सुरंग है ना, जो अभी सुरंग देखे, बेंदरा वेंदरा मन चटके, हाँ, उहती ला। हाँ, वो आगे। हाँ। दो तीन ठो है वैसे। अच्छा। अभी मतलब, हाँ, एक बार कौन से गांव का है लोग, कोइदा, इधर से आए थे लोग। हम लोग दोनों जन इधर घूम रहे थे, एक जन और गुरु जी था, और संडी वाले लड़के को लेकर के आए थे, घुस गए थे, गंजेड़ी गंजेड़ी थे। और उधर से फुफकार मारा ना, बस कांपते कांपते निकले। और उसी समय हम लोग आए, तुम लोग क्यों घुसे भाई यहाँ? बिना परिचय के, बिना किसी की अनुमति के ऐसे आ गए, कोई कुछ हो जाओगे तो क्या फायदा? हाँ। हाँ, तो बहुत देर तक उन लोगों को थोड़ा सा बिठा के रखे वहाँ, तब चलो आइंदा से ऐसा नहीं घुसने चलेगा। हुंकार में तो सांप रहिस हे। सांप रहिस हे गा, हुंकार में साले न मतलब पूछ कर ही जाना पड़ेगा अंदर। हाँ। पूछ के जाना चाहिए भाई। पूछ नहीं, अभी जाने का मतलब मार्ग खुला ही नहीं है ना। हाँ, हाँ। जबरदस्ती करोगे तो परेशानी है। हाँ। तो बाबा कह देता है हमारा कि जाओ, जाने का अनुमति है, जा सकते हो, लेकिन लौटने का हम लोग गारंटी नहीं देंगे। तो जब जाने का मार्ग दिखा रहे हैं तो खुद आने का दिखाएंगे भी ना। हाँ। और जब उसका परमिशन रहेगा तभी जा सकते हैं और तभी आ सकते हैं, अन्यथा नहीं। और वहाँ भी जाओगे तो पूरा खजाना भी देख भी लोगे तो उसमें ला नहीं पा, हाँ। तब वहाँ से आ सकते हो। वो चौंधा के हे वो जी। वो देख डरी खजाना न, ओकर आँखी चौंधा जी। तो एक जने नाऊ है ठाकुर, तो उसने कहा, "चलो भैया जाएंगे।" और भैया टाइप के, तेल ला परहा बनी और चल दी, हाँ, वही तहाँ कुछ धर ली, तहाँ लेती, हाँ। दोनों अपन भैया दुनिया करके अपन देवी देवता मना लिया, हम ये जान सुन के लाने के हम लोग दबा के धर देता है। हाँ। बाद में बताए ना, हाँ, देख, ऐसे ऐसे आया तो दरवाजा जब भाई कि अतना ऊपर जंगल में भाई बाबा जी ह अकेला यहीं पे रहे रहिथे अउ ओकर खाए पिए के व्यवस्था भाई सब हवे, लेकिन खाना पीना सब वही बनाथे। कइसे ललित? हाँ भाई। कइसे लगिस ते यार बता? बस बहुत अच्छा लगिस भाई, यहाँ एक बार आप भी मन आ जाओ, बहुत दिल ला सुकून मिले भाई, बहुत ही अच्छा जगह है। चलो अभी बाबा प्रसाद दे बर बुलात हे। चलो भाई सभी। हाँ भाई, त यहाँ पर आप मन आहू त भाई पानी के व्यवस्था फुल हे भाई, पानी पिए के टेंशन मत लू त फिर। और यहाँ के भाई पानी देखे नहीं त भाई जी है जी में जान आइस हमर मन के। बाकी रात में विचरने वो खाई हे पूरा, वो मन गुफा हरे, समझ नहीं? कौन से वो वाला पहाड़ दिखत हे मन? ये जे खाई दिखत ना, ये वाला खाई वही हरे। हरा हरा दिखत पेड़ ना। अच्छा। वही, वही। वो कर जाबे ना, तो इसमें ऊपर लागी। अच्छा। हाँ, वो दोनों सेम ही टाइप शेर भालू मन राहत होई गा ओती तो। हाँ, शेर भालू मन। भाई, देखबो का? एक नंबर गुफा हे का, लेकिन ओती हाँ, ये अब जाए के लगे। जाए के लायक नहीं है ना, वो खतरा दिखाए। हाँ। त बाबा, अउ घूमे के लायक एती नहीं हे गा, ऐसे कुछ? वो यही ले दे का? नहीं, मतलब ओती कहत हूँ। ओमा, वो पहाड़ कितना जे हे पड़ा, इसने अभी है तो यहाँ मतलब बहुत चीज देखने लायक, बाकी वहाँ अभी आदमी पहुँच नहीं पा रहे हैं। हाँ। अपना सीता चौक है मतलब, हाँ, हाँ। वहाँ मतलब सीता जी जो है ना, हाँ। वो चौक पूरा हुआ है वहाँ, अभी भी मतलब साबित है। चरण पादुका। हाँ, चरण पादुका। हाँ, देखो ना मोबाइल में हवय। मैं तो कहो ना, राम लक्ष्मण ला ना, इतिन लाने के, इतिन लाने ना का राम लक्ष्मण ला, सीता ला। हाँ। ओकरा सीता चौक और कौन लाने रहिस बाबा ओला? लक्ष्मण लाने रहिस हे। लक्ष्मण ने लाने रहिस हे? हाँ। राम और सीता ला? नहीं, सीता ला लाने रहिस हे ना। सीता ला लक्ष्मण लाने रहिस हे। ये तो का कहते अरण्य बन हे ना। हाँ, हाँ, अरण्य हरे ना, राम पथ वन। हाँ, अरण्य वन माता गढ़ के जाते तक। तो बमनी कहा था, तेमा वही बाइक वाइक में चढ़े लगथे कि इसने ओकरो पहाड़ पर चढ़े बर? और हर बाइक वैसे पैदल जा सकते हो, मतलब गांव से। हाँ। ऐसे रोड पे नहीं गए वहाँ। ऐसे अच्छा। पैदल ही रास्ता है। मतलब बाइक नहीं जा सके वहाँ वो? हाँ, हाँ। और इसने हाइट है? धन्यवाद बाबा। हाँ। बता। अयोध्या तो आसानी से गाड़ी में आबो ना सीधा। गाड़ी में आप ये यहाँ मेन रोड में लिखा है, कुर्रूपाट धाम जाने का मार्ग लिखा है। हाँ। ठीक है। ये देख, हम सहारा हवे बबा ही। लोग जा रहे हैं अपने बाइक के पास भैया। ये जगह घूम के भाई बहुत अच्छा लगिस हे और बहुत कुछ जो गलतफहमी थी भाई कहानी मन में, वो चीज पूरा तरह से क्लियर हो गई, स्पष्ट हो गई। आप मन हा ये वीडियो हा बहुत पसंद आही आप मन ला। पुजारी से पूछ सकते हैं दोस्त, अगर हमारे बात पर विश्वास नहीं होता तो आप लोग भी आकर देख ले, पूछ लीजिए, लेकिन पानी की कमी नहीं होगा दोस्तों। आप लोग पहले बॉटल धर कर आइए, लेकिन आओगे तो बॉटल और एक लाठी जरूर उठा लेना आपके साथ। जैसे कि ये ले कोरी धर के आए एक ठन। यहाँ पर बाबा जी ने बताए रहिस हे कि ये लइकोरी मन ह भी आ गे, लेकिन हमन जो लइकोरी ला हन, देखा तो जवान आदमी नहीं आ सकत दादा, थरथरात। ये तो ओकर हस्बैंड है, ओकर लिए पानी धर धर के लेगत। ओकर हस्बैंड है, जो ओकर बर पानी लावत हे। देख सकत हो ला, डंडा, ओकर सब चीज एक कुआं के बनाबे, कुआं के ले। हाँ। ठीक है, एला बंद कर। ए हरे संगवारी, दर्रीपार जाए के रोड, मतलब दो रास्ता है यहाँ से मंदिर आए के। ये देख सकत हो, ये वाला पैडगरी रास्ता हरे, एक ठो हरे यहाँ से, मतलब दर्री गांव से हमन यहाँ पास से कुर्रूपाट मंदिर नामक स्थान में आ सकथन। ये बाइक आ सकथे इधर से, और एती ल पूरा हमन पैदल आहन। अगर एती से आहू तो पूरा पैदल है, पैडगरी, जहाँ आप मन ला थोड़ा समस्या के झेले लगही। और एती ल आहू त बाइक में आ सकथव। आप मन ला दिखा देथव मैं ह, ये अमृत कुंड के, मतलब ये हरे पांचवा लेवल, त दिखा सकथव आप मन ला। चलो, पांचवा लेवल है यहाँ, मतलब ना कभी नहीं अटाए बोलथे, वो पानी वतनीच रहिथे, फुल पानी हे, फुल पानी है, लेकिन ओला खने बर अउ पैर मन धंस जाथे बोलथे। त देख सकथव, ये देखो, अतकीच पानी है, अभी तक नहीं अटाए बोलथे, पानी अतकीच रही। पानी फुल है, बट आदमी मन खनत त पैर अंदर धंस जाथे, ऐसे करके बताइस हमन ला बाबा जी ह। ये देख सकथव, ये अमृत जल हरे, अमृत जल के नाम से बताइस बाबा जी हमन ला। तेला हमन ह पी भी सकथन, हाथ पैर धो के उ मंदिर के दर्शन करे ल जा भी सकथन। देख सकथव, ये दे अतकीच पानी है यहाँ पास, पूरा कभी नहीं अटाए ह, कतनो धूप काही रहे। एकरे नाम से मान्यता है एकर अमृत जल, ऐसे करके। मंदिर ला घूम के देख सकथव। फिर हमन ह अब बाइक नीचे माढ़े त पैडगरी रास्ता से ही जाबो आप मन ह, लेकिन एती ल मत आहू, अगर आना रही त इधर से आहू। देख सकथव वो रास्ता है, ओती ला बाइक आ सकथे संगवारी। दर्री गांव, दर्री नामक गांव से ये रास्ता कटे है जो। त देख सकथव मोर संगवारी मन निकल गए हे, त आप मन ला आगे वीडियो देखा। ये अंबर है। छत्तीसगढ़ महतारी की जय। आप मन ला दो रास्ता मिलही, सामने वाला भाई 100 मीटर की दूरी में आप मन ला जोंक नदी मिल जाही, और ये रास्ता से जाहू तो आप मन ला भाई लगभग 5 से 6 किलोमीटर की दूरी में आप मन ला सोनाखान की गुफा मिल जाही।